हुए उत्पन्न गो कृष्ण गुरु मोहन भावर भक्ति हुए जन्म गो कृष्ण गुरु मोहन कृष्ण गुरु मोहन की धरी लगो धर पद मातृस्तने अमृत पुरिया जप पियाई जन्मे रुधिर नाटा विष्णु हेले क्या करसी गधर पद के धरतिले क्या हेला जे गधर पद के धरतिले ए तुम्हें कृष्ण चंद्र गोविंद कहीं की धरी लगो धर पद बुद्धिस्ट सज्जन चापी निंदा बाबरे कोच वृक्ष मूले भेजे दंड सत्र भराय बाबरे केनुटी के सुनी थिबो केनुटी जानी थिबो केनो कहला कथा दे जानी थिबो बोला छटा प्रश्न करबो भगवान पर गधा पाके धरी थिले टीके छी दे थिले बुझो भाषा ठीक रखो कहला भाषा ठीक रखो और कहा के केन कथा कहि तुम जणा न मते पूरा जणा আছে सुकते कहउतले जे परकित सुनुतले जेन पुराण पुरुष संस्कृत को जने सुनुते और जने कहउचे और हमें कहउ जे सुनले बाधा होचे बाधा रे हेंता नहीं कही टिके छुए देइले आए दूरदर्श के दूर बात पा काहे जाओ रे छो ते तो इना हाथ उठाई देई छे ई कारे ई ने झिकी बड़ झिकी रे যদি সেটা পলে গলা মনগুলা দেখবো তে বিপিন কিনি তার ভুজের পিটি দেলা বদি চল যদি সেটা বহুত কে পলে গলা দেখবো দুই মাস হাবড়ি দেলা বলবে আর ফুলবাড়ি কি পলে গলা সে কথা মারি দেলা বলবে আচ্ছা হেনতা টিকে ছি দেই ছিলে एही बिंदु एही हिंदू मुझे बिंदु भी महान स्कूल छीबा टका है छे बाबू हेंता बाबा जगे कृष्ण चंद्र तुम्हें गोविंद गो काहे की धरी लगो धर पद एही कथा कहो आए मोहन गो कृष्ण गुरु मोहन कृष्ण गुरु मोहन बाबरे इमे टीवी रे अछंता अच्छा एलसीडी हलानो एलसीडी तो माने चलना तो से टीवी रे अछंता अच्छा एलसीडी भी काम ना करवा के हां सब यूट्यूब रे सब मोबाइल रे देख लेनो अरे हे तो कही आए भाव इब्राहिम गो आए भाव इब्राहिम आए भाव इब्राहिम हे तो कही आए भाव इब्राहिम आए भाव इब्राहिम गो आए भाव इब्राहिम सब दुनिया ठकी ठकी पड़े तो आज घना भी पड़ी छो कुटकुटी उठानी घना पा और रसरे रसिक पले रचन गो कृष्ण गुरु मोहन और भक्ति भावर भक्ति तुम जन्म गो कृष्ण गुरु मोहन कृष्ण गुरु मोहन
পাঞ্জরিরে কলে একটা কুয়াটা কেমনে পড়বে পাট আর কুয়াটা ভিতরে ধোয়াটা রখিলে হেব কে কেসরি চাট শিল্পা গলে উড়িয়ারি রুয়া পড়ছে পরীক্ষা করে জমা পড়বা বাবরে তাহলে আমি ভেকা বইলে কিম্পাই ধরিল গধর পাদ ভগবান কাহিকি ধরি দিলে হ্যাঁ কাহিকি ভগবান গধর পাদ ধরি দিলে যে তাহাটিকে বুঝাই দেওয়াকে পড়বা হ্যাঁ কি ঢুলে লাগমা এটা হ্যাঁ এটা ফুটবল নুহে বাবরে তাহলে কান্তাকে বুঝাবা যাইছে তা তাকে কান্তরা বুঝাবা বাবরে আরে বিশ্ব বসুঙ্কর নিজ পত্নী যারা বাবরে বিশ্ব বসুঙ্কর নিজ পত্নী যার কাম সেরে অবসরা আরে বিশ্ব বসুঙ্কর নিজ পত্নী যার কাম সেরে অবসরা আগ বୃଦ୍ଧ ସଭା ତାଙ୍କୁ ଗୋରମଡ଼ କରନ୍ତି ଆଗ ବୃଦ୍ଧ ସଭା ତାଙ୍କୁ ଗୋରମଡ଼ କରନ୍ତି ତାର ମନ ହୋଇଲା ଧୀରରେ ଦଇଲା ତାର ମନ ହୋଇଲା ଧୀରା ତାର ମନ ହୋଇଲା ଧୀରରେ ଦଇଲା ତାର ମନ ହୋଇଲା